जय जोहार संगवारी हो, हमर गंवई गांव के छत्तीसगढ़िया ब्लॉग में तुहर मन के स्वागत हे। अउ अभी हमन आए हन महुआपेट डहान, हमर भट्ठा डहान कुछ कुछ काम बचे रहिस हे, ते काम ला निपटाए बर। एकर बाद तुरते हमन हा बासी पेज ला खाबो अउ जाबो तरिया। तरिया हमन ए पाए के जाएंगे कि आज हावे हमर तरिया में मतार। मतार होही, तेमे जम्मो गांव भर के मन ह जही और मछरी मता के, मतलब, मिलजुल के सब बांटे जही। तो संगवारी हो, आप सब ला हमर छत्तीसगढ़िया ब्लॉग में स्वागत हे। आए हन हमन पूरा भेजरा टोला भर के मिलके मछरी पकड़े बर, जुन्ना तरिया कथे ला, जिहाँ 100 रुपया एंट्री करे जाथे। और आप मन ला दिखात हन यहाँ के नज़ारा, पूरा गांव भर जुटे हे, लोग लइका जैसे पाहे तैसे अपन वर्दी लगा के जुड़े, देख सकते हो पूरा। अभी हमर बीच एंट्री होए मनहरन विश्वकर्मा, जेन ह मछरी ल पकड़ के राखत हे, तुमन ल दिखाए बर ले जात हूँ। अभी तीन ठो मछरी ल जमाए हे, लट्टे पट्टे कोशिश करिन हे, हमर गांव भर मिल के करिन हे। ये मछरी हे, एला का बोलथे जी? कोमलकार, कोमलकार मछरी बोलथे एला। और बाकी मन का मछरी हे? एकर से बड़े। एकर से बड़े हाइट में हे, पर सब कोमलकार मछरी हे। और देख सकथो नज़ारा, या जाल के भी व्यवस्था रखे गे हे। भागूराम मामा ह जेन लौठी धर के किंजरत हे, अगर तीर में एक आध ठो मछरी आथे ना, तेला फटाक से लगाथे वो ह। और तरिया में आए के पहली, सबसे पहली अपन एंट्री कराए लगथे, अपन नाम लिखाए बर लगथे और 100 रुपया जमा करे लगथे। 100 रुपया एंट्री हे। ओकर बाद यहाँ जुड़ जाओ, ये जे पूरा लगे हे, लोग, लइका, सियान, सबको अपन अपन वर्दी में हे। देख, किस टाइप से कोतवाल अपन वर्दी में हे, देख। देख रे, ए हंसिया, उधर मत रखो, हंसिया साइड रख। जोश में कदे मारत रहू तो फिर गड़बड़ा जी। देख बे, हंसिया में। बने दिखा ना। हाँ, ये अरुण मारी छक्का। अरुण हे, भूसो हे, एकरो चौका छक्का हे, पूरा तीनों झन के चौका छक्का। तीन मंसी के। ये इस टाइप से चौका, ये है बॉस रे। के किलो होही सरकार? ये 2 किलो का। हाँ, ऐसे चल, बहुत अच्छा। ये पीछे, पीछे, पीछे कुबेर। अभी ओ साइड में, वो दे दो। साइड में है, वो दो दे। एक रहा, एक रहा, एक रहा, एक रहा। ये पानी उबाल मारत हे संगवारी हो, देख सकथो। हाँ, हाँ, हाँ महाराज, ये चल ठीक है, बहुत अच्छा। बाहर कर दे, बाहर कर दे, बाहर कर दे। ये ले गए, ए भैया राधे, ये महाराज ने मारा एंट्री और मछली पकड़े है रूहा। आखिर तो काटना चाहिए ना भाई, हंसिया में काटे चाहे कहीं में काटे। हाँ जी। एकर का नाम बोलथे मछली के? कोमलकार मछली। कोमलकार, कोमलकार। बहुत अच्छा। कोमलकार मछली। ये तीसरा एंट्री, ये पोचक के भगा गे। हाँ, चल, चल, धनंजय, धनंजय के नंबर लग गए सर्विस। हाय गाइस। हाय गाइस, हाय, हाय। ये मिल गए। बहुत बढ़िया, कुबेर ने मारा एंट्री। लेगइया रहा ना जी। ए भैया, राधे, ये लेगत जन गए देखा, लेग मछरी ला। मछरी के ज्यादा माहौल इही जगह में बने हे। वैसे तो पूरा तरिया भर आदमी हे संगवारी हो, पर देख सकते हो ये छठवां एंट्री हे अरुण कुमार के। कतला मारे हे, ये दे, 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 और ये कर, ये कर, ये कर, ये कर, ये कर। चल लेग उसको। ये आसपास है जी। बस, बस, बस। वो पीछे, पीछे, पीछे निकलत हे। ओकर के धरेस का मछली? नहीं? मार, मार। लंडे में आराम से धरते रे। चल, तुषार के पहली एंट्री, सर्विस जोरदार। कैसे भग गे का जी? मार, मार, हंसिया में मार। काय? का मछली बता तुषार? रूहा। ये रूहा है। ये तुषार के पहली एंट्री हरे। 2 किलो के मछली। माहौल खूब बने हे, पानी पूरा गंदा हो चुके हे। और आई हे हमर घर बाठू, का नाम हे तोर जी? ओमराज बाठू, जे नान नान पीलू मछली धरत हे। ये इकर सातवां एंट्री हे, पर ओहू बोचक गे। बहुत बड़े मछली हे भैया, जेला भूसूराम उठा नहीं पात हे। हाँ, ये रोहू मछली, जे ललित के हाथ से चक्का उड़ा हे। वैसे तो आदमी पूरा तरिया भर भरा हे, देख सकते हो ये आदमी मन ला। प्रत्येक अपन अपन वर्दी में, किस टाइप के वर्दी में हे वह दे, ये कोन हे वही हे? का कहते? चैतू? चैतराम। चैतराम, चैतराम के नजारा देख सकते हो, इस टाइप से भिड़े हे। ये संगवारी मन पूरा जाली तैयारी करके निकल गए। अब तबाही मछली मारे के काम चली। क्या मछली आ रही है? बुधराम नेताम सहयोगी हवे तुषार, बुधराम नेताम के सहयोगी तुषार। अब सामने पेज में हवे है अपन ऋतिक रोशन। देखो, अब ये जाली वाले मतलब पानी पियइया ये मन ह, दू ठो पानी पियइया लगाए हैं, जेमन बाटल में ला ला के दे देथे हमर ये जाली धरइया मन ला। सहयोग में पहुंच गए अपन संजय कुमार, अरे संजय थे ना, संजय कुंजाम। एक टीम पहुंचत हे भुवन, राजू, मयंक, मोटू। हाँ भैया, हम लोग मच्छी पकड़ रहे हैं। काय हो? रबड़ हे कि काय? ट्यूब हरे ते प्लास्टिक। खत्म वाले। अरे बीच ला दबाओ रे, का झन रे? तेरे साले सब झन इचका गोंजा गे। देख उठाथे, नहीं जाना ना, नहीं जाना ना, जगह कम पड़थे, जाना। तीन एक में वो तो भगा के पीछे लग। नहीं भागे। ऐसे, हाँ, ऐसे दबा के रख ला। ओदे कर ले दबाओ ना रे, बीच पोंडा हे रे, करी ला। सब आदमी मन इकरा गोंजा गे हो। अभी कर ला। भुंडा हे देख, भुंडा। भुंडा हे जी, भुंडा। ये कचरा वाला फेंका जाओ, एक वहाँ मत जावे जी। ए, ए प्रकाश। ए प्रकाश, रुके ना, ये गार्डन निकाल दी बाहर। रुके ना, इसे दबा के रखे, दबा। ये देख, ए, आधा मारे, कचरा निकाल, सीधा, सीधा निकाल, आधा मारे। ये पकड़ा है, पकड़ा, पकड़ा। ए, आ गए। ए, सीधा, सीधा। ए, सीधा। वो तीनों झन आते, इधर लाओ, इधर, इधर। हाँ, तो इधर, इधर ला दे, इधर तीन निकाल देकर। हाँ, इधर फेंक दे, इधर। हाँ, इधर, इधर ला। हाँ, इधर। ये नाव नहीं आता, वहाँ, वो ठंडा जब लामी है। तो ठंडा लामी है। तो ओमे पूरा जी। आओ, साथ तुम्हारे ऐसे तो हुए रहा। मेरे कचरा दाढ़ी दाढ़ी ऐसे रे। ऐसे घूमो। ये में जाना चाहिए। बाहर, बाहर लगी है। अब तीरे थी। ये में सब जन तो बहुत तेज थी लगे। ये काम तो उधर मछली वाली वहाँ है, वो बने। बढ़ाओ ना जी, बढ़ाओ ना, आगे बढ़ाओ ना, चलो आगे बढ़ाओ ना ये तरफ। अच्छा हाँ, ठीक। हम निकल देख के उठा दो पीछे। यहाँ दे, यहाँ दे। हाँ, वो सरकार जब ऐसे, हाँ, सरकार। फांदा छोड़ो, ए डहन जो, फांदा छोड़ो, ओकर डहन। एकरो मन के आनंद हे। उठाओ मत, उठाओ मत, उठाओ मत। अबे उठा रे। देखन दे यार। मछली देखी नहीं। ए टिको, टिको, ए टिको। इधर, इधर, इधर। अरे, अरे। एमा चिखला होए नहीं हन, पानी अउ आए हे मछली धरे बर। बे दलवा, वो झोरा रखे हो तो नहीं दिखाते बे। ये रहा बे, ये रहा। ये दे बे, ये दे बे। ये टिकू, ये दे, ये दे। ऐसे फेंक, बहिरी फेंके कर। ज्यादा कॉमेडी एकर मन के हे, नान नान लइका मन के हे। पकड़िस नहीं पकड़िस रे। बहुत ज्यादा माल, ये ज्यादा माल। ये ज्यादा माल। छह झन। 10-10 किलो में ज्यादा फरक नहीं खाय। ऊपर आए, ऊपर में। 107 बढ़ाबे। 107 बढ़ा। सबके होए, होए केला। एक वीडियो निकाली थी वहाँ पर। एक रेती रेती हो जाई पटना।